अंकित, बेटा भोग लगा दे। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अर बेटा, मेरी बात सुन, बाबा का जब नाम लिया जा है ना, तो सारे जो विचार हैं बुरे, वो मन तै काढ देने चाहिए। आत्मा बिल्कुल शुद्ध हो जानी चाहिए, ठीक है ना? बैठ जा। अरे तो के जरूरी है, बिना पूजा काम कोनी होवे? हाँ तो मेरे नू समझ में ना आता, ले गए ने इस पत्थर की मूर्ति ने और बैठ जांगे, करे जाओगे श्याम, श्याम, श्याम। ऐसा के लिकड़ रहा है इस पत्थर की मूर्ति में? बाबू और तो है ना, सब की इस पत्थर की मूर्ति ने माने है। इस्से में धन सै, इस्से में मन सै, इस्से में तन सै। नू कोनी बेरा, असली चीज के है? पैसा, उसके बिना कुछ नहीं है। अरे यो पैसा है ना, भगवान का दर्जा राखै है। हाँ तो तेरे इस मूर्ख परिवार ने कौन समझावे? छोड़ इसकी, तू मेरी बात सुन। जो अपनी वा जमीन कोनी, बिल्डर बैठा था कल, बढ़िया रुपये देण लाग रहा है, मैं 6 करोड़ रुपये दे दूंगा। अच्छा, 6 करोड़? हाँ। तो फिर तुम जाके बाबू तै बात क्यों ना करते? रोला तो यो ही है ना, बाबू तै बात कौन करे? बाबू के स्यामी जांदी हाण तो थारे भी दीदे बाहर आवे हैं। तो यार तने बेरा है उनका, कहूंगा ना बिड़ देनूंगा का, किसने कही है बेचण की? एक न एक दिन तो या चीज होणी है। वा कहावत तो है, कौन सी है, कल करे सो आज कर, आज करे सो अब, दुनिया पैसा कमा जाएगी, तू कमाएगा कब? बात तो तेरी सही है, पर कहावत तो है और एक ही मेरी, तने और एक ही में बोल दिया। यो कलयुग सै, या एक कहावत चाल लगी। कोई ना, चिंता ना कर तू, मन्ने चाहे किमे गोटी घुमानी पड़े, बाबू ने पटाऊंगा जरूर। पंगा एक और भी तो रहा है, वो मंदिर खातर जमीन रख राखी बाबू ने, मैं मंदिर बनवाऊंगा श्याम बाबा का। हे, तेरे बाबू ने तो है ना, बस बेरा कोनी के सोच रख्या दिमाग में, मंदिर बनवाना है, मंदिर बनवा, के कर लेगा उस मंदिर का? बेटा आ जाओ, आरती कर। खड़ी हो ले, उरे आ जाएगा नहीं। दिखा तो है, इसी ये धरती बेचेगा तो। बस इन्ने आ जा, बाबू का नाम आते की साथ और उसका रुक्का लागते तो। लो तो ले बेटा। ले प्रसाद ले। आजा बेटी, जोत ले। करूँ बाबू। और बेटा प्रीति, माला है, बाबा माला चढ़ा दे। न्यू व्लॉग। तो भाई आज मिलाती हूँ मैं आपको अपने परिवार से। और ये देखो मेरी देवरानी माला, या माला तो मन्ने दो, बाबा को पहराते आना, वीडियो कितनी बनेगी। बेटा, बाबा ने रील में नहीं, दिल में रखो। बाबू, आजकल तो बाबा ही ट्रेंडिंग में चल रहा है। तो गाइस, मैं बाबा को माला पहराऊँ हूँ। ए, ले बाबा, तू भी के याद रखेगा, मन्ने माला पहराई थी। बाकी तू सबकी रील चलावे है, मेरी रील पे भी 120, 130 मिलियन व्यूज तो ल्याए दे, बस छा जागा, वो भी तू ट्रेंडिंग में चल रहा। तो तमने मिलाऊँ मैं अपने पूरे परिवार ते। ये मेरे हस्बैंड, यो मेरे देवर, ये मेरी देवरानी, ये मेरे ससुर जी और ये मेरी सासू माँ। और गाइस, मुझे तो आप जानते ही हो। ओके गाइस, ये था मेरा छोटा सा मिनी व्लॉग। तो आपको कैसा लगा, कमेंट में जरूर बताना। तो बाय बाय। भक्ति ट्रेंडिंग ते नहीं, भाव तै होया करे। और बाबा फोटो में नहीं, दिल में बसा है। चलो, मन्ने तो बाबा के ब्रांड एम्बेसडर भी घर में ही मिल गए। जीजी, के बोलण लाग रहे हो? अपनी तो जिंदगी बाबा के सहारे कट रही है। देख्या, जब माणस का मन डोल्या करे ना, तो हवा भी सहारा कर दे है। देखो विक्की भाई जी, मैं आपको एक किल्ले का 1 करोड़ रुपया दे सकता हूँ, और ऐसा मौका बार बार नहीं आता। के, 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 के? एक किल्ले के 1 करोड़ रुपये? फिर तो म्हारी जिंदगी चमक जागी। हाँ, कर दियो जल्दी सी। अरे वा तो बात ठीक सै, पर बाबू ने कौन मनावे? बेरा बाबू ने के कही है कि खेत की जमीन बेचना पाप सै, क्योंकि वा बाबा की जमीन सै। डार्लिंग, पाप कोनी, प्रगति है। और जमीन का पीसा होगा तो उस तै बाबा का मंदिर भी बन जाएगा। भाई, बाबा की जमीन को बेचने का मतलब पता क्या है? अपने घरों की जड़ काटना। भाई, तू भी बालक है अंकित, जब बड़े फैसले लेते हो ना, तो बीच में नहीं बोल्या करो। भाई, बड़ा वो नहीं जो पैसा कमाए, बड़ा वो जो सही राह पे टिके। हाँ तो ठीक है, फिर बाबा नै गवाह बणा ल्यां। हाँ, फिर तो किसे का किमे कोनी जाणा, ना किसे नै कोई प्रॉब्लम होणी। सही कहा है बात। चलो। आ जाओ। चलो जी। बाबा, देखो, तमने गवाह मान के है ना, आज मैं तन्ने साक्षी मान के नै या कसम खाऊं हूँ, धरती के जितने भी रुपये आवेंगे ना, उनमें तै सबतै पहला मंदिर तेरा ही बणावांगे। और हमने करना के बाबा? हाँ। हम जो भी करण लाग रहे हाँ, इस घर की भलाई खातर तो करां हाँ। घर की भलाई ताईं करां हाँ। इब तो किमे प्रॉब्लम कोनी, इब तो बाबा के स्यामी बोल दिया, कसम खा ली मन्ने। कोई चिंता की बात कोनी, जो होगा ना बढ़िया होगा। अरे फिर नू भी भगवान बुरा थोड़ी करया करे किसे का। इब उठै मंदिर बणवावांगे तो बढ़िया है, सारा गाम राम आवैगा, उठै देखेगा, नू लागेगा, हाँ भाई, देख कितना बढ़िया काम करया है। अर फिर भी बाबा, अगर धरती नहीं बिकेगी तो रुपया कोनी आवै, और रुपया कोनी आवै तो मंदिर कोनी बणै। या चीज भी तो देखो ना, या इनकै समझ में कोनी आती, आप ही तो समझाई। हाँ, तो थम इस बात के साक्षी हो कि हम वा जमीन बेचां हैं, उसमें जितने भी रुपये आवैंगे, उनमें तै पहला मंदिर थारा बणेगा, बाद में हम अपने यूज में लेवांगे। हवा भी कोनी चाली, या बत्ती किस तरह बुझ गई? भैया, जब सच्चाई छिपाई जाए ना, तो रोशनी खुद म खुद बंद हो जाए। इसके तो ये प्रवचन है। अरे वो घी खत्म हो रहा दिए का। हाँ, जो तो वो भी बंद होनी है। घी घाल दे इसमें। घी घाल के ना दोबारा हम बात करां उनतै। बाबा, गलती सलती माफ करिए और सद्बुद्धि दिए। जय श्री श्याम। आ जाओ जी। इब कहनी यो बटोड़ा नहीं ढक्या गया, देख सारा गळ गया। न्यू कही थी मैं, कहे कहते ही ना भीतर जचा लो गोस्यां नै। सारे का खात हो गया, करी कराई मेहनत का। सुणै है के? हाँ। ये छोरा के चाहवै है? के बात हो गई? इस छोरे नै बेरा है, तन्नै भी, सारां नै बेरा है अक वा जमीन मन्नै मंदिर खातर राख राखी है। क्यां खातर बेचै सै यो? के बताऊं, इसके दिमाग में के आ रहा सै? इसका दिमाग का बेरा है मन्नै, यो हाथ ठुआ के मानेगा। अर मैं सोचूं बराबर का रे, मन्नै आवै शर्म, अर इसनै शर्म कोनी आंदी। अरे पंचायत बैठा राखी थी, उस टाइम में बोलूं मैं, फिर मखा रहण दे, जुलूस लिकड़ जाएगा, घर में कलेश हो जाएगा। अंकित कह रहा था अक आज फिर दीवा बुझ गया। दीवा तो बुझेगा, जो घर के दिलां में तूफान उठेंगे तो। फिर के करूं, अपना सिक्का खोटा है, किसनै कह दूं? बेरा ना, के चाहवै सै यो भगवान भी। भगवान किमे कोनी चाहंदा, या औलाद नै समझा ले, जे तेरी को मानता हो तो। अर ना तो फिर तू मन्नै जाणै है, फिर न्यू कहेगी, अक बराबर के हो रहे थे बाळक, अर बाळकां की शर्म कोनी करता। अरे ये न्यू होया करे के, जब भगवान का अपन मंदिर बनाणा है, उस जमीन नै क्यां खातर बेचै? मैं भी इन बाळकां नै याए समझाऊं सूं, अक रे सुधर जाओ, पर यो बेरा ना, भगवान के इशारे नै कद समझेगा? भगवान के इशारे नै जब समझेगा ना, जब दिमाग में तै लालच लिकड़ेगा। लालच तो रुपया का है, भगवान तै इन्नै के मतलब है? मैं तो न्यू कहूँ सूं, हे श्याम बाबा, म्हारे घर पर अपनी दया दृष्टि न्यू बणाई राख। बाबा तो अपणा काम करण लाग रहा है, मगर आपां कोनी करण पा रहे, अर आपां नै औलाद कोनी करण देंदी। इब समझ में कोनी आंदी, अक करां तो करां के? बाळक थोड़ी रह रहे हैं अक जो हम इन्नै न्यू कहांगे अक भाई यो काम गलत सै, यो ठीक सै। रे ब्याहे थे यो डोडो लिए। बाळक हो तो दो थप्पड़ मार के समझाए जा, धमकाए जा, बराबर के कुंगर हो रहे हैं। एक बार भी न्यू कोनी सोचते ना कि हमें करण के ला रहे। एक बात बता, जब बाबा खातर स्थान बनाया जाएगा तो उसमें के बाबा है? आपां भी तो गेल्ले हां, हैं? ये तो और जब बाबा अपने घर में आ जाएगा तो न्यू समझ ले सैनी वारे न्यारे हो जाएंगे, है ना? न्यू कहा करे तो हारे का सहारा है। जो आदमी सारा हार जाए ना, इसकी शरण में चल्या जा, मैं न्यू कहूँ उसनै परला पार तार दे यो। और मैं भी यह चाहूँ था कि इस परिवार के ऊपर इसकी छत्र छाया बनी रहे। फिर के करूँ, यो परिवार बेरा ना, बहू आया करे, वही बात सै। न्यू है, छोरा नास्तिक हो ना, उस तै भी आस्तिक बना दिया करे। अर म्हारे तो इसी बन्नो आगी, आप तो सही, कहने ना मानण वाली, ये छोरे नै और खेंचण लाग रही सै अपने बहू तो इसी आ रही है, सारा गुण भाई फिल्म बना के ना रोके, फोन सा ले रही, उसके ऊपर गेर देगी, 1 मिनट में सारे नै वायरल कर देगी। बता, धोक मारां हां, उड़ै भी खोसड़ा ले गया खड़ी रहवै है, अक बाबा रील बनाऊंगी इसकी मैं। शर्म कोनी आंदी ना, ना कोई सर पर लत्ता, ना कोई चुन्नी, ना कोई बड्डे सेठ ही कोनी। गलती तो म्हारी ए रहगी, देखण गए जब सारी चीज बूझणी चाहिए थी। बस इके देख के शक्ल नरम भी, वो रीझ गए। के बूझां, बालक की शक्ल देखी जाया करे। वो पहला टाइम तो सै कोनी, अक भाई खानदान देख्या करदे, ये तो तुरंत काली प्या देखे हैं, अगला बढ़िया कोठी देखी, सुथरा बालक देख्या, लेके चाल पड़े, न्यू बेरा कोनी आगे करेगी के, समझ में कोनी आंदी ना। अरे कम से कम न्यू तो सोच लेणा चाहिए था, अक अगले पाछले के सैं इनके, वा कोनी सोची ना। बाबू बोले फौज में लाग रहा है, रिटायरमेंट आ रहा है, सुथरा ब्योंत सै, हम भी राजी हो गए। पढ़ाई लिखाई देख ल्या, संस्कार देखते कोन्या। अच्छा, न्यू था, चल छोड़ इन बातां नै, ये बहस बूस तो न्यू चलती रहेंगी। वो बाबा श्याम का भंडारा है, और कितने के रुपये लिखवा के आऊं? न्यू है, लिखवा तो मैं भी आंदा, फिर न्यू कहा, अरे बीर मर्द दुख सुख के साथी, ढक्या ढोल रह जा सै, और सुरग बराबर घर लागे, जो बोल में बोल रह जा। स्याणी अपना भी बोल में बोल रह जागा ना। तो किसी बात करो सो, वो कहा करे भगवान के नाम पै तो जो हाथ तै छूट जा, वो ए थोड़ा सै। ना, वा बात तो तेरी ठीक सै, फिर भी तू कह देगी ना, तो न्यू हो जाएगी भाई, बोल बतला के दान करे है, बाबा भी आया कर लेगा। ठीक सै, कोई बात कोन्या, 5100 रुपये लिखवा आइयो। ये बात हुई ना, मैं तो 2100 दे के आऊंगा, बाबा की जीत होगी। आजा। चल। वो एक ही दिए दिन सैं सारा और सब ये कुछ। बढ़िया चाय बनाई पे देख, है ना? मैंने कहूँ थी, हाँ। या होती दवा होती, देख कितनी काई लाग रही सै। अरे, शर्म की बात है, दो दो तेरा बहू, और तो आओ दी मैं दुआऊंगा। कोई बात लेकिन कोनी। दियो तो मैं तो लांगड़ साम की पड़ जाए इसके ना, एक बार वो झाड़ू लेकर ना न्यू तो करवाना पड़ेगा, ये काम तो हमने करने पड़ेंगे। कोई बात नहीं, करवा दे, ठीक सै, आ जाइए, चलो। चाय तो प्या दे। इब तू किसी चिंता में बैठ गया? अरे चिंता में भी कोनी बैठूं, सारा तो नाश होण लाग रहा है। खेत में जावां तो खेत सूखा पड़्या है, देही में भी ठीक ठाक करन देना है, सारी बड़े तो मरा रही है। और या बात तो सही कहण लाग रहा सै, कितनी बढ़िया दूध की झोटी थी और आठवां लाग रहा था, बता, 2 महीने रह रहे थे ब्याण के, इब काटड़ू बगाण का कौन सा तुक है, इतनी तो गर्मी भी ना रह रही। सैनी, यो रोला गर्मी जाडे का कोनी, सारा कर्मां का रोला है यो। बेरा ना, के बात हो रही सै? बड़का के मुंह में आया हुआ दूध कट गया। दूध तो लिकड़ेगा, बाबा श्याम की तो ध्यान कोनी है। अरे एक मंदिर बनाने की बात थी, उड़े भी कोई समझ में कोनी आंदी, के करना। बाबा श्याम के करेगा माँ, सब किमे अपनी किस्मत का होवे है। भाई किस्मत भी वही चला है जो श्याम बाबा और भक्ति पे भरोसा रखा है। तेरे छोटा है। करता तो फिर तुम गरीब क्यूकर रहते? चा पी लो। सब कहेगा दोष बाबा पे, सब कहेगा दोष बाबा पे। इंसान अपनी गलती कोनी माने। बाबू, यो मेरा सस्पेंशन लेटर है, कंपनी में सस्पेंड कर दिया मैं। हाँ बेटा, के कहण रहा तू? बाबू बहरा हो गया के? नू कही है, सस्पेंशन लेटर दे रख्या हाथ में, नौकरी में तै काढ दिया वो। भाभी, तमने पता है सारे परेशान हो रहे हैं, फिर भी आप ऊटपटांग बातें करे जा रहे हैं। गलत के बोली हूँ, सही ए कहण लाग रही हूँ। जब उसने अपनी सस्पेंशन लेटर की बताई है तो बाबू ने सुना कोनी के? और ऊं भी थारे तै तो मैं साची बात भी कह दूं तो थारी आंखां में आंगली लाग जा है, अक म्हारे तै किसी बोले या। किसे टाइम अपनी बोलती ना बंद भी रख लिया करे, बखत घड़ी होया करे बोलण का ना बोलण का। किसने समझाण लाग रही है? जे इनके या बात समझ में आ जाए, अक बखत कौन सा हो है, किस टाइम बोलना हो है। रोला किस बात का? जिसा करेंगे, उसा ही भरेंगे। ईब तो बाबू ये बेफालतू की बात करण लाग रहे हो तम। अरे वे इंसान भी तो जीवे हैं इस धरती पे, जो कदे पूजा पाठ ना करते। मन्ने देख ल्यो, मैं कौन सा मरगी? न्यू तो धरती पे कुत्ते डंगर भी रहवे सैं, पर सारी लाग माणसां का होवे है, वो का जिंदगी थोड़ी होवे है। खा लिया, सो लिए, ये भक्ति भाव भी हो सै कोई, पूजा पाठ भी होवे है। आदमी अपने खातर भी जीवे है, किमे श्रद्धा भाव ताई भी जीवे है। ले, हम तो अपने खातर जी ले माँ, वो ए बहुत सै। श्रद्धा भाव तो बहुत दूर की है, के बेरा पावे के ना पावे। अपना पेट तो सूरी भी भरे सै। इब करे हैं ये उल्टी बात, फिर तम न्यू कहोगे कि तेरी माँ उल्टी बोले है। चल भीतर चल। हम उल्टे बोलते दिखे सैं, देख लिया बोलना ही का। स्याणी समझाया उसकी जाया करे, जिसके समझ में आवे, जो ना है मन उसकी के कहना है। सही कहे। चाय घूंट भर ले, बैठ जा। के भर ले? हे श्याम बाबा, अगर मेरे परिवार तै कोई गलती हुई है तो अपने बच्चे समझ के माफ कर दे, न्यू परीक्षा मत ले। जय श्री श्याम। शानी। हाँ जी। तन्नै पता है घर में क्या चल रहा है आजकल? अच्छा, मैंने सब कुछ सुन लिया। मन्नै ऐसा लगा है खाटू श्याम बाबा म्हारे तै ना नाराज हो गया, कुछ बहुत बड़ी गलती कर दी हमने। मन्नै भी न्यू लागै स्याणा, अपणे तै बहुत बड़ी गलती हुई है, उसी गलती की सजा देण लाग रहा है बाबा। सही कहवै है शानी, इंगै भाई की नौकरी चली गई, इंगै अपने पशुओं में दिक्कत आगी, खेत का सारा काम खराब हो गया और आजकल मेरी नौकरी में भी दिक्कत चल रही। हमनै लगा खाटू श्याम बाबा म्हारे तै नाराज हो गया। टेंशन ना लेवे स्याणा, सब कुछ ठीक होगा। बाबा तै माफी मांग लो अगर गलती कर रखी है तो। न्यू भी ये हारे के सहारे बाबा श्याम हमारे। जय श्री श्याम। श्याम बाबा, हार ली हम कती, और मन्नै पता है बाबा तो हारे का सहारा है। भाई मेरा दिल का माड़ा कोनी बाबा, बस वो राह भटक रहा है। और बाबा तू तो वैसे भी हारे का सहारा है बाबा, उसनै सही राह पर ला दे। सही कहो बाबा, तू ही म्हारी फैमिली का सहारा है एक। जय श्री श्याम। जय श्री श्याम। दीदी, आपनै एक बात बोलूं? बुरा ना मानो तो ही कहूंगी। बोल। आप जो करण लाग रहे हो ना, वो गलत है। पाणी पीऊँ, पाणी पीणा भी गलत है के? ना, मैं पाणी खातर कोन्या कहती। जो आप बाबा के नाम जमीन थी, वो बेच रहे हो, उसके बारे में बात करूँ मैं। के बात करे? अर के बेचे हैं? अर कौन सा गलत करण लाग रहे हम? तो सही कौन सा करण लाग रहे हो आप? उरे तै लगा लो ना, जेठ जी की नौकरी चल गई, खेत में भी सुक्का आ गया, भैंस नै काटड़ा गेर दिया। आप उरे तै लगा लो, आपने बाबा श्याम के मंदिर की जमीन बेचण के बारे में सोच्या ही है, कितने अपशगुन हो लिए। उरे देखो, जेठ जी की नौकरी चली गई, खेत में सुक्का भी आ गया अर भैंस नै काटड़ा गेर दिया। और के चाहो थाम, घर का खो नाश करना? अच्छा, तो तू नू कहना चाह रही है कि जो हम यो बाबा की जमीन बेचे हैं, उसके कारण ही घर में ये चीज हो रही है। ये है थारे दिमाग के फितूर। थम हो रहे हो पाखंडी, क्योंकि या दुनिया पाखंडी है। थम फंस रहे हो अंधविश्वास में। अक न्यू हो जागा, न्यू करेंगे तो न्यू हो जागा। जितना थम उल्टा सोचोगे ना, थारे गेला उतना ही उल्टा होने लाग रहा। एक बार मेरे कहे तै पॉजिटिव सोच के देख, या जो बाबा के नाम की जमीन है, इसनै हम बेचेंगे, चोखे तो रुपये आवेंगे, और उन रुपया तै मंदिर भी बनेगा और अपने घर के काम भी बनेंगे। तो इसमें टोटा कित है? अपने तो फायदा ही है, मंदिर भी बन गया, वा जगह भी रहगी और अपने भी काम लिकड़ गए। और न्यू भी बाबा की मूर्ति तो एक कमरे में धरी जाओगी, फिर इतनी सारी जमीन का बाबा करेगा के? के काम आओगी? एक कमरा भी बना सके हम मंदिर के नाम का, जरूरी थोड़ी है कि उस सारी जमीन पर हम मंदिर बनावे। दीदी, आप तो हो लिए पागल, क्योंकि किसी के नाम कर दिया ना आपां कोई भी चीज, तो वा उसी के नाम हो जाए, उस पर अपना कोई हक कोनी रहता। और बाबू ने वा जमीन श्याम बाबा के नाम कर रखी है, और उस पर तो अपना हक रहा ही कोनी। थमने है ना कोई कोनी समझा सकता, थम हो रहे हो पढ़े लिखे अनपढ़, गंवार जिसने बोल्या करे ना वो। क्यों? थमने तो एक चीज दिख रही है कि या भेड़ चाल चाल रही है ना, बस इस्से की गेल भाजणा है। अपना अलग रास्ता कद्दे कोनी चुनना आवे थमने। कर ले अपना काम, देवेगी मेरे ते ज्ञान है। मैं तो सही कहूँ, इब समझना ना समझना आपका हक में है। अरे एक दिन समझ जरूर आओगी आपका कि आप के गलत करण लाग रहे हो। उस टाइम पे बहुत देर हो ली होगी। ले पवन। बाबू। ले रहा। बाबू, वो जमीन के कागज कोनी पाण लाग रहे। जमीन के कागज? हाँ। बाबू, तम हंसण लाग रहे हो, कागज है नहीं, चोरी हो रहे घर तै। चोरी कोनी हो रहे कागज। एक बात बताऊं बेटा, तम जड़ै चालो हो ना, उड़ै बाबा श्याम पहले पहुंच जाए है। तू के सोचे है, अक तू उस जमीन ने बेच देगा और वो बैठा बैठा देखे जाएगा? ना बेटा ना। बाबू, ये के बात करण लाग रहे हो? थारे टेंशन कोनी हो रही? कितनी जमीन है, कागज नहीं पाए तो कल ने किस तरह जमीन के रुपये आओगे, किस तरह के होगा? न्यू कह दे ना, अगर जमीन क्यूकर बेचूंगा, जब कागज नहीं पाए तो? तो बाबू, या ए तो बात मैं बोलण लाग रहा हूँ, इसका तो बेरा है तमने। बेचनी है जद्दे तो कहूँ हूँ, कागज नहीं होंगे तो कितना रुपया होंगे मेरे धोरै? जमीन तन्नै बेचनी है, उसनै कोनी बेचनी जो जमीन का मालिक सै, ठीक है? बाबू, तुम तो कसुत्ता भयंकर अंधविश्वास में बड़ रहे हो भाई। अंधविश्वास कोनी। तो नू कह उसने कोनी बेचनी, उसका मंदिर बना देंगे, बात खत्म। बाबा भी नू कह आगे कि इनकी जमीन है, ल्यो भाई, मैं हड़प के बैठ जाऊंगा। बेफालतू की बात करण लाग रहे हो, इंसान थोड़ी सै वो। जब बेफालतू लागे तो कागज टोह ले नै अर बेच दे जमीन नै। तो बाबू, वो ही तो कहूँ हूँ, घर नै बूझ लो एक बार, किसे नै लिए हो तो। ये उसतै बूझिए, वा तो नाटण लाग रही है। छोटला है वो, नू कह मन्नै मतलब के है भाई। फिर कित गए कागज, सोच के देख, आकाश में चले गए, जमीन में गड़ गए? तमने तो नहीं धर दी किते बाबू, मैं या बात पूछूं हूँ। मेरे तो फालतू बात करने की जरूरत कोनी, और ना मेरी ये आदत अक चीज नू ना नू ना कर दूं, ठीक सै? मन्नै तो विश्वास है, और विश्वास मेरा न्यू का न्यू बण्या रहेगा। तम अपनी आंख खोल ल्यो, तम के चाहो हो? न्यू जाड़ पीसण तै क्या होगा? जिस रास्ते चलणा चाहो उस रास्ते चल देगा तो कोनी ना। अरे थारा ले के है, एक सांझ सवेरी नाम लेणा है उसका। तो थोड़ा भोग का भूखा है वो। मन्नै उस चीज तै मतलब कोनी, तम मेरी ओर तो 24 घंटे बैठे रहो मंदिर में, मन्नै के करना है? लेकिन कम तै कम जमीन बिक जाएगी तो अपना मैं तो सेट हो जाऊंगा, मैं तो दुखी कोनी होऊंगा। उरे नै नौकरी छुटगी, उरे नू दुखी हो रहा हूँ। वे हैं, वे सुसरे लेटर कोनी भेजते, ना मेल भेजते। जो मैं कहूँ हूँ, मेरे आला काम कर ले, बाबा का नाम ले, लेटर भी आ जाएगा और सारे काम हो जाएंगे। बस बाबा का नाम ले, यो ठाली पड़्या हूँ मैं, बाबा का नाम ले जाऊँ और काम कोनी मन्नै किमे। तो बेटा, बाबा भी ठाली कोनी जो थारे कागज तुआवैगा। अर मेरी बात सुण, तम तो सोचो थारी थारी, वो पूरी दुनिया की सोचै है। अरे मेरी बात सुण ले, कह तो उरै चले जा, अर नहीं मार मार जूते खाल तार दूंगा बेटा। देख लिए, मैं जितना ठंडा हूं ना, उतना गर्म भी हूं, मन्नै मेरा काम करण दे। वास करे आड़ै। जय बाबा श्याम। ताऊ, हाँ, राम राम। राम राम भाई, राम राम। आजा। के देखै है? के देखां हां भाई, करम देखां हां म्हारे। ये ट्यूबवेल लाया था, सुथरा ढाल पाणी दिया करदा, एक बार तो यो भी धोखा दे गया। अच्छा। और पाणी कोन ठांदा, बेरा नी के हो गया, या मोटर सै या बंदवा ली। मिस्त्री नू कह, मन्नै तो मेरा काम कर दिया, मैं के करूं? कदे कोई ढा ढू पड़ गई हो नीचे? ढा कोनी पड़ रही भाई, करम पड़ रहे म्हारे। ढा पड़ जाए ना तो बेरा लाग जा, मन्नै नहीं तो तेरे बरगा बता दे। और जब करम पड़ जाए ना माणस के, फिर कोई ना बताया करे, है ना? ना, कई बार बता दिया करें। नू कहा करें, भगवान किसे न किसे रूप में आ ए जाया करें। तो टेंशन क्यों ले रहे हो? थारे तै बेरा पाटेगा, थारे पै गलती के हो रही है? बाकी एक बात समझ में कोनी आई मन्नै। के? ये किल्ले बो राखी तमने, थारली फसल तो सूखगी, और आगले किल्ले में हमने बो राखी, इतनी बढ़िया फसल लग रही है, के दिक्कत होगी? कोई स्प्रे सापरे गलत मार दिया था के? इसे नै तो कहा करें, अगर जब माणस का बखत माड़ा हो ना, तो एक तरफ तै कोनी, चारों तरफ तै आया करे। और हम तो यो ट्यूबवेल धोखा दे रहा है, खेत में पाणी कोन लागदा, और खेत में पाणी नहीं लागेगा तो फसल किस तरह होगी, इसका बात का बेरा होगा। न्यू नै घरां जाके देख ले, खड़्या खांडा बाजै है। घर में दो बहू सैं, वो दोनों भोले हैं। इब जब न्यू कह द्यां अक या समझदार सै, तू भाई नरमा जा, तो वा न्यू कहे, मेरे तै स्याणा कोई कोनी, है ना? अच्छा रे ताऊ, नू कहा करदे पहला, तो बोला गाम राम में पवन का जिसा परिवार है ना, उसा परिवार तो किसे का कोनी। उनके घर में इतनी एकता, इतना प्यार, इतने लगाव रहे है। अरे आजकल के हो रहा फिर थारे? भाई, पवन की चाली ना, इतना तो घर में पत्ता को हालण दिया ना। अरे भाई, बालक गाभरू हो गए, वो कहा करे, बोले, म्हारी तो चालण तक ही रह। अरे भाई, वो करे हैं, वो देखे हैं, कुआ तो उन्नै जमीन चाहिए, जमीन के कागज चाहिए। क्यों? उन्नै इस बात तै कोई मतलब कोनी कि कागज कड़ै हैं या जमीन कड़ै है, उन्नै चाहिए रुपये। और वो भी बिना पसीना आए, काम ना करणा पड़े, ठाली बैठ्या नै। फिर तम तो नू कहा करदे, इस जमीन पे मंदिर मंदिर बनाऊंगा मैं। भाई, मैं तो मंदिर बनाऊंगा, जब मेरी चालेगी तो, जब मेरी ना ए चालेगी तो मैं क्या कर लूंगा? इब तू न्यू बता, घरां जाके नै जब तू न्यू सोचे, अक मैं साग रोटी खाऊंगा, तू तो सोचेगा। बीरबानी ना बना के दे तो क्या करेगा भाई? देख ताऊ, इन बातां का तो मन्नै बेरा नहीं, क्योंकि मेरा ब्याह हो कोनी रहा। बाकी इस चीज तै मन्नै एक बात का बेरा पाट गया कि दिक्कत उरे आ रही है। तमने जो चीज भगवान के श्रद्धा सुमन चढ़ा दी ना, वा चीज उसे की है। आप उस चीज में अपना हक नहीं जता सकते। और भाई साहब और भाभी कहवै हैं कि भाई इस जमीन नै बेचांगे। तो दिक्कत ओड़ तै आ रही है। न्यू कह्या करै, भक्ति भाव तै कोई भी काम करा ना, तो वो सफल होया करै, लेकिन भक्ति ना होगी, तो वो सफल कड़ तै होगा? जद्दे तो थारी गेल्यां यो सब हो रहा है, ताम एक बारी वा जमीन उरे की उरे छोड़ दो, यो ट्यूबवेल भी ठीक हो जाए, या खेती भी ठीक हो जाए, थारा परिवार भी ठीक हो जाए, सारे काम न्यू के न्यू बणन लाग जाए, जिस तरह पहला होया करते। बेटा, जमीन तो या उरे की उरे है, फिर मैं तो एक बात चाहूँ हूँ, अगर ये बालक इस मन तै न्यू काढ दे ना, अगर हमने या बेचणी है, बाबा उस्से में राजी हो जाएगा, है ना? मगर ये लिकड़ै कोनी, क्यों यो लोभ हो है ना, यो लालच हो है, यो माणस नै दुखी करया करै। कद्दे देख लिए तू, जिस माणस नै लालच करया ना, वो मझधार बीच में डूबया। बिल्कुल। लालच बुरी बला हो है। महाभारत में भी कह राखी है कि करके बंद जुबान चल्या जा, इसमें तेरा भला सै, ना तो बेनाई में मारया जागा, या लालच बुरी बला है। बुरी बला है। है ना? मगर इस बात नै कोनी समझदे भाई, के करां? न्यू कह्या करै, बोले, मन के साफ हो ना आदमी, तो कुछ कहना नहीं, लेकिन मन में दुष्यंतपणा आ जा, तो सब किमे उल्टा सुल्टा होया ही करै है। बाकी तू समझा बालकां नै कि न्यू काम ठीक कोनी करोड़ा यो, ताम जमीन नै बेचो हो ना, देख लियो, तड़कै नै ये बालक भी बिरान होवेंगे। आज तो ताम ही हो, जद लग ताम बैठे हो ना, तो यो घर बार, खेती बाड़ी, सारा सौदा ओके है, लेकिन जिस दिन ताम चले जाओगे ताऊ, उसे दिन दिखाई दूंगा मैं, ये दोनों के दोनों बालक बिरान हो जाए। हम के देखण आवां हैं भाई? देखण तो कोनी आवैं, न्यू कह्या करै, माँ बाप कदे अपणे बालकां का साथ कोनी छोड़्या करै, मरया पाछै भी उनका साया बण के उनके सेती चाल्या करै। या तो औलाद नै समझणी चाहिए। कोई बात नहीं। औलाद का काम कोनी रहा। एक दिन प्यार तै बैठो, प्यार तै समझाओ। देखो बेटा, बात न्यू सै, या धरती आपां नै भगवान का नाम चढ़ा राखी है, अर इस धरती पर अपणा कोई हक नहीं। अर ताम जिस दिन इस हक नै छोड़ दोगे ना, थारे मन के पाप धुल जाएंगे। अर भक्ति में ताम जिस दिन चले जाओगे, थारे जितने भी दुख हवे पाप में वो सुख शांति में बदल जाएंगे। क्या हो गया? न्यू क्यूकर मुंह लटक रहा थारा? आज फिर कोई कागज ठा रहे हो? उल्टे दे गए यार जमीन के कागज। क्यों? मना कर दी मेरी जमीन में। क्यों फिर उस दिन आके न्यू क्या थी कहवै थे, हम तो कल रुपये दवा देंगे। यार बेरा कोनी, न्यू कहवैं थे विक्की भाई, हम ले लेते जमीन, लेकिन जब भी उस खेत धोरै जावां ना, तो म्हारी हिम्मत ही कोनी होती भीतर बड़न की। बहुत पवित्र जगह है भाई वा। बेरा ना इसा फील होवै है, जणै हम किमे गलत करण लाग रहे हैं। और एक अजीब सी ताकत उस जगह की रक्षा करण लाग रही है, जो हमनै भीतर बड़न तै रोकै है। किमे कोनी, उन्नै रुपये घणे दिखे होंगे, अक इब रुपये देणे पड़ेंगे। जब तो आड़ै बैठ कर इतनी बड़ी बड़ी बात मार गए, और रुपये देने की बारी आई तो कागज हाथ में उल्टे दे दिए। यार निशा, तू समझ कोनी रही। उनके खातर 1 करोड़ रुपये बेरा किसे हैं? जिस तरह आपां एक गिलास पाणी का पी के धर द्यां गिलास खाली करके। मेरे तै उननै न्यू भी कही है, बोला भाई, हमनै मजदूर भी भेजे थे उठै, और जिस तरह मजदूर उठै गए ना, तो उननै जिस तरह आँखां देख्या तो उनकै एक चौंधा सा लाग्या अजीब सा, और उसके बाद उन्नै दिखणा बंद हो गया। बोले भाई, हम खुद परेशान हाँ इस चीज तै, म्हारै समझ में कोनी आ रही, पर भाई, हम हाथ जोड़ां हाँ, हम या जमीन कोनी ले सकते। उस जमीन पर? हाँ। और ये सारी बात बताने के बाद मैं गया, मैं उस जमीन पर घूमया भी हूँ, भीतर भी गया किल्लां में, मेरे को फर्क ही कोनी पड़ा यार। निशा, कुछ ना कुछ तो ताकत है, कुछ ना कुछ तो पावर है, जो इतना कुछ होने लग रहा है। मन्नै लागै है यार, माँ बाबू जो बात कहे हैं ना, किते ना किते उसमें दम है। और फिर एक बात और है यार सोचण की, जमीन के कागज खूणा, मेरा सस्पेंशन ऑर्डर आणा, फसल खराब होणा, और जिस तरह ये कागज मेरे हाथ में आए हैं, उस तरह सब किमे ठीक हो गया यार। सस्पेंशन ऑर्डर था, वो भी कैंसिल हो गया। और सबसे बड़ी बात बताऊं तन्नै, एक चीज जो मन्नै भीतर भीतर खावै है, जब भी मैं मंदिर में जाऊं ना यार, मन्नै सुकून मिलै है उठै जाके। निशा, जरूर कुछ ना कुछ बात है। माँ बाबू जो कहे है ना, श्याम बाबा की भक्ति में दम है यार, उसके भीतर पावर है यार। वो चाहवै ना तो कुछ भी कर सकै है। राजा नै रंक बना सकै है और भिखारी नै राजा बना सकै है। हाँ, या बात तो आपने सही कही। ये चीज तो कुछ मन्ने भी महसूस होवै है कि जब तै मन्ने ये कागज आपके हाथ में दिए हैं बेचण खातर, जब तै ना मेरी गेल अजीब अजीब सी घटना होवै है। मतलब, मैं बीमार भी कोनी, फिर भी मन्ने अंदर तै नू फील होवै है कि अंदर अंदर कुछ ऐसा है जो मन्ने खाण लाग रहा है, मैं टूटण लाग रही हूँ अंदर अंदर तै। कई बार तो ना मन्ने सब कुछ धुंधला धुंधला दिखै है, और जो मैं मंदिर में जाऊँ ना, एकदम तै सारा साफ, कती नू क्लियर मैं नू देख सकूँ कि हाँ, मेरी आंख्यां में कुछ है ए कोनी। जो चीज स्यामी धरी वा कती नू साफ दिखण लाग रही है, बाबा की मूर्ति मन्ने दिखण लाग रही है, जोत बत्ती जलती जी। पर जैसे ही मंदिर तै मैं बाहर निकलूं, फिर वैसे। निशा, तन्ने एक दिन मेरे तै एक बात बोली थी, काल करे सो आज कर, आज करे सो अब। दुनिया पैसा कमा जाएगी, तू कमाएगा कब? बेशक यो कलयुग का मुहावरा हो, पर सच्चाई तो ना वाए है। काल करे सो आज कर, आज करे सो अब। पल में परले होएगी, तो भंवरी करेगो कब? सही कह। ये अपना तो टाइम है, निशा। बाबू। के देखो बाबू? किसी बात करे बेटा, देखूं भी नहीं। अरे मैं तो न्यू कहूँ, आज सूरज कित ओड़ तै लिकड़या जो मेरे घर में। बाबू, सूरज तो आज भी उड़े तै लिकड़या है, जित तै रोज लिकड़या करता। वो तो बस म्हारे आज समझ में आई है। लो, जोत ले लो। बाबू, ये तो चमत्कार हो गया, बाबा की कृपा होगी आज म्हारे घर में। के है रे यो? माँ, ये तो वे जमीन आले कागज है जो चोरी होए थे। फिर? बेटा, चोरी कोनी होए, बाबा थारी परीक्षा ले था। अरे, यो सारा चमत्कार श्याम बाबा का ही है। इब तो समझ में आ गई होगी थारे। अरे, मैं उस दिन के कही थी, अक बेटा कागज चोरी कोनी होए हैं, बस तम समझ जाओ, सारे काम अपना आप कर देगा। अरे बेटा, तू न्यू कह था ना, अक बाबू कोई भी काम कोनी चाल रहा, एक बार मन में बसा के देख लो इसने, जो थारे सारे वारे न्यारे हो जा। अरे बेटा, थारे मन में बाबा के नाम की जोत चढ़ गई ना, इब देखियो, चमत्कार पे चमत्कार होंगे। अर बेटा, सोचे के है, बाबा जिसके गैल हो ना, उसने डरने की जरूरत ना होया करे। अर भाई, मैं कहूँ नहीं था, बाबा सजा नी देंदे, बाबा तो इशारा करे करे। सही बात। समझ गया, उसकी नैया पार। समझ गया भाई मैं, और सब बढ़िया हो गया। और एक चमत्कार और देख्या बाबू मन्ने, देखो, आज हवा भी चाल रही है और फिर भी जोत जल रही है, और दिन बिना हवा के भी जोत बुझ जाया करती। अरे, इब तो मेरी नौकरी का सस्पेंशन लेटर भी कैंसिल हो गया। कहने का मतलब, ड्यूटी फिर जा तू? हाँ बाबू। बाबा श्याम। बाबा श्याम। हारे के सहारे की जय। बाबू, इब आपां सारे खाटू श्याम चालां। बेटा, जे थम कहो अर मैं नहीं जाऊँ, या के हो सके है? चल बाबू, आज ही चलेंगे फिर।